मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के नगर पंचायत खोंगापानी म पूर्व केंद्रीय राज्य मंत्री और भरतपुर सोनहत की विधायक रेणुका सिंह ह आज लाखों रुपए के लागत से बने निर्माण कार्य के लोकार्पण और अनावरण करिन। भरतपुर सोनहत विधानसभा क्षेत्र के नगर पंचायत खोंगापानी में विकास के गति काफी तेज हे, ये रेणुका सिंह के कहना रहिस हे। तो ये मौका में नगर पंचायत अध्यक्ष धीरेन्द्र विश्वकर्मा के अध्यक्षता में भी विकास कार्य के शुरुआत करे गिस। एखर तारीफ रेणुका सिंह खुद करिन। उनकर ये भी कहना रहिस हे कि यहाँ के स्थानीय जनप्रतिनिधि मन लगातार जनता के संपर्क में हवे और एकरे सेती यहाँ विकास कार्य जनता के मांग के अनुसार लगातार करे जात हे। कांग्रेस के पिछले 5 वर्षों के बाद खोंगापानी नगर पंचायत सहित प्रदेश के सभी नगर पंचायत, नगर पालिका, नगर निगमों में भारतीय जनता पार्टी की सरकार में विकास के काम तेजी से करना प्रारंभ कर दिया है। इसी तारतम्य में आज भारत माता जी की मूर्ति, पंडित दीनदयाल जी, काकी श्यामा प्रसाद मुखर्जी जी, महाराणा प्रताप जी की मूर्ति का अनावरण हुआ। साथ में कितने बड़े मंगल भवन अभी लोकार्पण हुआ और सरकार ने बिजली के लिए, पानी के लिए, अन्य विकास कार्यों के लिए जो भी वार्डों में विकास के काम नहीं हुए, उन सब के लिए सरकार को पैसा दिया है और ये आज जनता को समर्पित किया है और उस साल के लिए पड़ेगा है। नगर पंचायत खोंगापानी के अलग-अलग चौक चौराहा में भारत माता, पंडित दीनदयाल उपाध्याय, श्यामा प्रसाद मुखर्जी और महाराणा प्रताप की प्रतिमा के लोकार्पण भी आज विधायक रेणुका सिंह डहार ले करे गिस। उहें, लाखों रुपए के लागत से बने डॉक्टर भीमराव अम्बेडकर भवन के उद्घाटन भी रेणुका सिंह डहार करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।